सतनाम श्री वाहेगुरु, सतनाम श्री वाहेगुरु। आसा दर सत मेला पंजवान धन गुरु अर्जन देव साहिब जियो, सफल आपकी सेवा कयो मेरे सदाई। हरि का नाम हृदय नित ध्याई, हरि का नाम हृदय नित ध्याई। संगी साथी सगल तराई, गुरु मेरे संग सदा है नाले। सिमर सिमर तिस सदा समाले, राम तेरा किया मीठा लागे। हरि नाम पदारथ नानक मांगे। सतनाम श्री हरि, सतनाम श्री हरि, तेरा किया मीठा लागे। हरि नाम पदारथ नानक मांगे। गुरु प्यारी साध संगत जी, अज बाणी आए पंजी पातशाही धन गुरु अर्जन देव महाराज। सबन का पैरों हर का नाम हृदय नित ध्याय। सर्वप्रथम उठी करी तो सतगुरु ने नाम हृदय में धारण कर। संगी साथी सगल तराए, जेको हर एक कदम ते पाण सां गड्डा। सगल तराई, हर एक कार्य में साके सफलता बख्शिश कई। गुरु मेरे संग सदा है नाले, गुरु हमेशा पाण सां गॾु आहिनि। तूं कंहिंमहिल चिंता में अची वेंदो आहीं, पंहिंजे पाण खे अकेलो महसूस कंदो आहीं, लेकिन पंहिंजे शब्द खे गुरु महाराजन बख्शिश करायो कि गुरु मेरे संग सदा है नाले। जंहिंमहिल बि तोखे लॻे कि तूं मां अकेलो आहियां, कोई मूंखे साथ नथो ॾे, सभु मूंखां परे थी विया आहिनि, त तूं हीअ बाणी उचारण कंदो कर। इहा बाणी आहे गुरु खे आवाहन करण जी, कि किथे बि अगरि गुरु महाराज हूंदा त तोसां गॾिजी बीहंदा। बाणी कहिड़ी आहे? गुरु मेरे संग सदा है नाले। गुरु मूंसां साणा मुंहिंजे नाम सां गॾु आहे। जंहिंमहिल बि तोखे लॻे कि तूं चिंता में आहीं, व्याकुल तो थी, परेशान तो थी, काथों भी तोखे उम्मीद नथी नज़र अचे, गुरु खे पुकारींदो कर, आह्वान कंदो कर, सुर में चवंदो कर कि दातार गुरु मेरे संग सदा है नाले। सिमर सिमरत सदा संभाले। अची करे दातार श्वास जी रक्षा कर। अची करे दातार पाण अची संभाल। मां त हाणे हिम्मत हारे वेठो आहियां, तेरा किया मीठा लागे। मुंहिंजा दाता जेको बि भाणो तूं वरताई तो मां मिठो करे खणा थो। हर नाम पदार्थ नानक मांगे। मां तोखां घुरी करे बि छा थो घुरां? सिर्फ़ु इहो ई थो घुरां दातार कि तूं मूंसां साण रहो, मूंसां गॾु रहो, मूंखां परे न थी। हर नाम पदार्थ नानक मांगे। तोखां सिर्फ़ु इहा ई अरदास आहे। मुंहिंजा गुरु गरीब नवाज, दुनिया परे थी वञे का परवाह न आहे, लोक परे थी वञनि का परवाह न आहे, कि तूं त मूंसां साण रहो। छोकी तुंहिंजी नज़र में मां सही आहियां, तुंहिंजे हिसाब सां मां पंहिंजे रस्ते ते बरोबर हलां थो। तंहिं कर गुरु मेरे संग सदा है नाले। दातार हर पल हर कदम ते तूं मूंसां साण आ, ऐं अरदास आहे अॻिते बि साण ई रहंदे। बोल गुरु नानक देव की। साची दरबार एक ओंकार सतनाम करता पुरख।